तो हेलो दोस्तों, मारो नाम हरीश कुमार रोणा है और मैं राजस्थान थी एक ब्लॉग बनाऊँ। जने भी भाई रे कने सेन रो कामकाज करावणो वे तो वो डिस्प्ले में नंबर दूँ रा, नंबर में संपर्क करो। अन देखो ये सेन है, अन्नो मैं काम करां। जने भी भाई रे कणोई भी रे सेन रो जे काम करावणो वे तो संपर्क करजो। हाँ, थोने मूं खोयली सेन बताऊँ री वालो एवी रीते काम करां मैं। वीडियो एंड तक देखजो। तो देखो, अने मैं काम करां, अन सेन रो काम करां मैं। सेन जे कोई भी भाई रे सेन खोरावणी वे तो संपर्क करजो। अन भाभी जी भी थोरे मोरे ठेकेदार थी मूं बात कराऊँ री, वणना नंबर दूँ रा डिस्प्ले माथे, के वण नंबर माथे संपर्क करजो। देखो कामकाज चालू जे है, वीडियो पूरो एंड तक देखजो। पूरी जानकारी सेन रे बारे में थोने दूँ। अन जे भी कोई भी भाई रे कटी भी जे खोरावणी वे सेन, तो मोबाइल नंबर दूँ रा डिस्प्ले माथे, वण माथे संपर्क करजो सा। एंड तक बना रो, मूं थोने पूरो वीडियो बताऊँ। ये मोरे ठेकेदार है। ये वालो बे दाड़ो में इतरी सेन खोई है, मैं थोने बतावां री। हाँ, वीडियो अच्छो लगे तो लाइक कमेंट जरूर करजो। कोई भी रे खोरावणी वे तो संपर्क करजो सा। पूरी जानकारी दूँ वीडियो रे माध्यम थी। ये बाबा सा, ये सेन खोयली मैं पूरी, ठेठ हुदी खोयली मैं, ठेठ हुदी थोने जानकारी दूँ वीडियो रे माध्यम थी। तो कणी भी भाई रे जे सेन खोरावणी वे तो फोन करजो सा, भाभी जी रे बात करनी वे तो मोरे ठेकेदार रा नंबर दूँ रा मूं, वण माथे कॉल करजो सा। ये बालो बरी पूरी सेन खोयली, कम से कम 400-500 सेन खोई। अजी तक तो खोवा री बाकी ही। अब होठा थी मोड़े होठे थी खोनी है जी। तके खोयली, पर आ बाउंड्री बने री है। बालो कारीगर आया रहे भाई। अन मोरे सेन रो ठेको है। अब बालो सा, कोई भी भाई रे मुको जे राजस्थान में कोई भी जगह है, रोनीवाड़ा में कोई भी जगह जे सेन खोलावणी वे तो संपर्क करजो सा। मूं पूरी थोने जानकारी दूँ री। भाभी जी मोरे ठेकेदार आवे तो वन्ने मूं वीडियो बनाने अपलोड करूँ रो फोन रे माध्यम थी, कि थोड़े भाले करे अन वन्नो ही केजो रो। थोड़े भाभी जो जे वे वो ठेकेदार ने बात करजो परी सा। खोरावणी वे तो संपर्क करजो। ये खोई मोय पूरी सेन, संपर्क करजो सा। हरार मोय खोयली है। राधी मोड़ी अन ठेठ ओठे हुदी खोई है।